Assalamualaikum dear students of class 8th. Me your teacher Mushtaq Ahmed, Beria Foundation College Naushahra Firoz Khan, subject teacher Sindhi MT. Dear students, अॼु असां सबक नंबर 8 पाकिस्तान जा मंज़र पढ़ंदासीं ऐं हिन सबक में असां पाकिस्तान जे सभिनी सूबनि में जेकी ख़ूबसूरत वादियूं आहिनि, जबल आहिनि, ॿेला आहिनि, ॿेट ऐं सामूंडी साहिलनि जा मंज़र ॾिसण वटा आहिनि, उन्हनि जे बारे में पढ़ंदासीं। उन खां पोइ जेको लेसन नंबर 2 हूंदो उन में असां हिन ई सबक जी जेका एक्टिविटी आहे उनखे मुकमिल कंदासीं। त डियर स्टूडेंट्स, दुनिया कुदरती मंज़रनि सां भरियल आहे। उन सां गॾोगॾु असांजे पाकिस्तान में अहिड़ियूं ख़ूबसूरतूं जॻहियूं, ख़ूबसूरत माथरियूं, वादियूं ऐं जबल आहिनि जेके असांजे घुमण वटा आहिनि ऐं उन्हनि जॻहियुनि ते परे परे खां सियाह घुमण ईंदा आहिनि। त अॼु डियर स्टूडेंट्स, असां हिन सबक में पढ़ंदासीं त असांजे पाकिस्तान जे हर हिकु सूबे में कहिड़ियूं ख़ूबसूरत जॻहियूं, ख़ूबसूरत वादियूं ऐं माथरियूं आहिनि जिन खे असां घुमी तफ़रीह करे सघूं था। त डियर स्टूडेंट्स, हिन सबक में इहो लिखियलु आहे त कुदरत पाकिस्तान खे हर क़िस्म जी ख़ूबसूरती अता कई आहे। हिते रेगिस्तान, कोहिस्तान, सरसब्ज़ शादाब माथरियूं, गरम ऐं सर्द इलाइक़ा, जबल, ॿेला, ख़ूबसूरत ढंढूं, ॿेट ऐं सामूंडी साहिलनि जा मंज़र ॾिसण वटा आहिनि। लखे सियाह हर साल पाकिस्तान ईंदा आहिनि। इस्लामाबाद जेको पाकिस्तान जे गादीअ जो हंधु आहे, उते शकरपिड़िया, रावल बंद, दामन कोह, फैसल मस्जिद जहिड़ियूं दिलकश जायूं सियाहनि जे ध्यान जो मर्कज़ आहिनि। पाकिस्तान जे धारदार सूबनि में सैर ऐं तफ़रीह जा माॻ ऐं मकान ही आहिनि, जीअं त बलोचिस्तान। एराज़ी जे लिहाज़ खां बलोचिस्तान पाकिस्तान जो सभ खां वॾो सूबो आहे। हिते गवादर, बंदरगाह, पसनी ऐं सामूंडी किनारो, ओरमाड़ा, कंडमलीर, ज़ियारत ऐं कोयटा शहर में हिना ढंढ घुमण जे हवाले सां मशहूरु आहे। त डियर स्टूडेंट्स, हीअ तव्हांजी ॿियो दफ़ो रीडिंग मां रिवाइज़ कई आहे। उन खां पोइ तव्हांखे होमवर्क इहो आहे त हिन सबक जी रीडिंग तव्हां बुक पेज नंबर 24 खां वेंदे बुक पेज नंबर 26 ताईं पंहिंजे घर में हिन सबक जी रीडिंग मुकमिल कंदा। उन खां पोइ ईंदड़ जेको असांजो लेक्चर हूंदो उहो एक्सरसाइज़ बे, जीम ऐं दाल ते मुश्तमिल हूंदो। ईंदड़ लेक्चर में असां हिन सबक जी एक्टिविटी कंदासीं जेका बुक पेज नंबर 27 ते आहे। ऐं अॼु जो तव्हांखे होमवर्क इहो ई आहे त हिकु दफ़ो हिन सबक जी रीडिंग गौर सां कयो त जीअं तव्हांखे हिन सबक जा जेके सवाल आहिनि एक्टिविटीज़ में उहे सम्झ में अची सघनि। ओके डियर स्टूडेंट्स, ईंदड़ लेक्चर ताईं ॾींदा इजाज़त। अस्सलाम वालेकुम डियर स्टूडेंट्स, अल्लाह हाफ़िज़।